संगवारी हो, अभी हमन रुके हन आलबरस गांव में, यहाँ मड़ई होवत हे मस्त, देख सकते हैं आज। ए, ते कहाँ रुक गे? हैं? कहाँ रुके? तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन, देख सकते हो आप मन ह। हाँ संगवारी हो, हमन शादी घर पहुंच गए हन अभी। तो संगवारी हो, हमन आए हन अभी मांदी भात खाए बर गोड़ेना गांव में। जोर से नी चिल्ला सकों ना, काबर कि सब्बो झन मोरे डाल। अउ ये है ना, के ठन लाड़ू झोंकवाए हो? देख सकते हो संगवारी हो, आठ ठन लाड़ू। चार ठन तोरे, चार ठन मोरे। नहीं, मैं तो खाओं से नहीं, मैं झोंकवाए नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, कल वाला ब्लॉग ला देखे हो, अब आज वाला ब्लॉग में हमन जाथन गाँव। तो हमन अभी जाथन मोनिका यहाँ मिट्टू मन ला छोड़े बर, अउ पीछू डहान ले मुक्कू ह हूँ हूँ करत हे, जाओ कहाँ। 600 meters, turn left onto Great Eastern Road. चलत हे। अउ संगवारी हो, मोर पापा भाई मन फोन लगा लगा के चिल्लावत हे, बहुत टाइम हो गए बोल के, उतना तेज धूप हो गए हे। पहली मुक्कू मन ला छोड़ के आथन, ओकर बाद हमन जाबो मोर बहिनी यहाँ। तो संगवारी हो, ये वाला मोर लुक कैसे लगत हे, कमेंट करके बताओ। वैसे तो अब्बड़ कमेंट करे हो कि अच्छा लगत हे, ठीक है। अब मोर वाला लुक कैसे लगत हे? आगे अपन लेवल में आगे, अब देखो नॉर्मल है। ओला इसलिए जमा रहा संगवारी हो, मतलब ड्रायर से करके, बाकी तो नॉर्मल है मोर बाल, जैसे रिस वैसे ही पहली। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। संगवारी हो, इतना भटकत भटकत आ हन। You have arrived. Monika के घर खोजत मोनिका के घर खोजत खोजत तो कते मेरे तो नहीं पता, कते मेले हाथ गोड़ ला हलात हूँ। कहाँ से मोनिका? कहाँ है? का पता, ऑटो करत बलई से। अरे दे दे दे, निकला तो दे दे दे। अरे दादा। ये दे, आ दे। संगवारी हो, भारी खोजत खोजत आहन मैप चालू करके। एकदम दूरिहा है दादा, हम एकदम भटकत भटकत आहन संगवारी हो। अब पता नहीं के घंटा लागी हमन ला ते। हमन ऐसे लाथन। तो संगवारी हो, मैं लाग दे हो मोनिका काम लेके। हाँ, ये देख, बोलत रहिसे, ये मन इसने कंझट करते ज्यादा भी तो ओकरे कर छोड़ दूँ कहा थे। ऐसे भी मैं मंगाने वाला हूँ दीदी, लेकिन लात नहीं उड़ीसा। मंगावे तो एक बार पूछ लेबे ना, काबर कि हमन ला सबसे ज्यादा ना परिवार में व्यस्त हो जाता ना हमन ह। एक बार पहले हमन ला पूछ लेबे। हाँ, हाँ। कोई नहीं है घर में? कोई नहीं है, मुनिया स्कूल चले गई है, सुबह अपन काम में, मम्मी भी है ना काम से। ये संगवारी हो, एकर मिट्टू, ये देख, ये दे, तोरऊ संगवारी ला हन, बाबू, ओए, तोरऊ संगवारी ला, ए, वो लड़का रे ना? लड़की है दीदी। अच्छा, लड़की, लड़की। सुन सामू, मिट्ठू बोल, एल ऐसे करके देखबे नहीं, तब बस बोलथे हा। मिट्ठू बोल, मिट्ठू बोल, बोलना हो, चिड़चिड़ी है अब्बड़। ये दे, ये दे, ये दे, ए हवे इसने वो दे, डब्बा में, ये पूरा अभी गोठियात गोठियात आए हैं। हाँ। हाँ, झाऊ झाऊ करत करत आए हैं। लो। हाँ, दे दे पानी। तो संगवारी हो, हमन पहुँचे मोनिका घर। ये उड़ार वीडियो चलत हे। अब एमन ला दो चार दिन एकरे घर रही, मतलब सगा आहे, घूमे बर आ गे मन ह। हमन घूमत हन ते घूमत हन, एहू आहे। पूरा तोड़ डले, तोड़ डले है ना? तोड़ डले, अभी नया जगह। और टुक्कू तो संगवारी हो, फाइनली हमन टुक्कू मुक्कू ला रिंग हे ते मोनिका बहन यहाँ छोड़ दे हन। हाँ। ठीक है? अब मैं रखा वाला। ते राखबे, है ना? अउ ख्याल रखबे, अउ बोले बर सिखवाबे ओला। हाँ, तुहर वाला। सिखाबो। हाँ। वो देखबे न कतना बात करही तेला। तब बात करही, मम्मी, मम्मी, पापा, पापा देखे पागल हो जाबे। अउ ना पीछू पीछू घूमी देखबे वो। जेन बात करथे तेन रिंग आवत तेन। हाँ। चलो तो संगवारी हो, निकलथन हमन, आबो तब एकर घर बैठबो आराम से थोड़ा। तो संगवारी हो, हमन निकल चुके हैं, नवदुर्ग भी पहुंच चुके हैं, देख सकते हो आप मन ह। अउ माँ अब्बड़ अकन खाए पिए के धर के लाए यार। खावत खावत आवत हे मन ह, मोला भी लग गे भूख। अब हमर डिम्पल इंतजार करत हमर मन के। हैं? ले अब देखा, तुझे लगाए दो। दुर्ग बस स्टैंड। वो दे, दुर्ग बस स्टैंड है, दे दे यार। बस स्टैंड तरफ पहुंचे। हाँ। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। संगवारी हो, हमन ला रास्ता में लग गे रहिस हे भूख, तो हमन यहाँ पे रुक के करत हन नाश्ता। कहाँ पहुँचे हन रे? निकुम। तो यहाँ करत हन अभी हमन नाश्ता। ये देखो, कढ़ी के चटनी मिले हे, समोसा अउ बड़ा। अब पूरा मोरे ऊपर कढ़ी गिर गे संगवारी हो, पूरा मोर शर्ट वर्ट में लग गे। जब भी कढ़ी था तब भी एकरे ऊपर गिरथे। मोर ऊपर गिर जाथे। अउ हम गे रेहेन ना राकेश मन कर, तभो एकरे ऊपर गिर गिस कढ़ी। तो संगवारी हो, चलो हमन खाथन, ओकर बाद फिर आगे चल के आप मन ल दिखाथन। एक जगह रील बनाए बर रुकबो, काबर कि हमन ला प्रमोशन वाला रील बनाना हे। ए, मोरो बर बचाओ, बड़ा अउ समोसा। संगवारी हो, अभी हमन रुके हन आलबरस गांव में, इहाँ मड़ई होवत हे, मस्त देख सकते हो आज। ए, ते कहाँ रुक गे? हैं? कहाँ रुके? आलबरस की इसका। यहाँ मड़ई हे संगवारी हो, यहाँ के दिखा दे वीडियो बना के थोड़ा मड़ई। अब जल्दी जाएंगे गाड़ी लेके। पापा बैठे हैं ना? हाँ ना? दिखा, कैसे वाला लेथस? ओए। ये कैसे लगत? अच्छा लगा, लेकिन ये जूती बोले तो सैंडल टाइप के हो गए। जूती तो है पकड़। ऐसी तो है एक डिम्पल पास। हवे? हाँ, ऐसी वाला हवे ओकर पर। मतलब दो तीन ठो उस टाइप के चाहिए पूरा ना? बंद वाला जूती चाहिए। उस टाइप में नहीं, छोटा वाला, छोटा साइज नहीं। बच्चों का साइज नहीं। तो संगवारी हो, अभी हमन रास्ता में रुके हन ब्लॉग बनाए बर, ब्लॉग बनाए बर बोला तो रील बनाए बर। अरे देखो, एकर हीरोइन के रील शूट होवत हे। बन गया, बन गया। नाच दिया थोड़ा। नागिन। कहाँ करबे, काटा भी? चलो। सिंदूर खत्म करबे। चलो संगवारी हो, बस पहुँचने वाला हन, फिर पहुँच के आप मन ला दिखाता। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए हन, देख सकते हो आप मन ह। हाँ संगवारी हो, हमन शादी घर पहुँच गए हन, अभी तो ये मन अउ बाजा बजात हे अउ लेगे बर आ कहत हन, ते मन ला सुनात नहीं है, कोनो नहीं आत हमन ला लेगे बर। सवारी मन ला मेर उतार दे संगवारी हो, अब मैं जात हूँ वापस घर, अभी मन ला लेगे बर आहूँ, ठीक है। नाच। डांसर टूरा है, डांसर। संगवारी हो, एती बर ले मोर डिम्पल पिम्पल आवत देख सकथव। भागो, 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 भागो। भागो, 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 भागो। कैसे करबे? 2 बजे के निकले हन ना, तेकर वजह से अभी पहुंचा गए। सब्बो झन पूछा तो संगवारी हो, ये अइसने करथे, सगा बुला लेथे, अब अइसने करथे, के दिन से बुलात हों, जल्दी आ, जल्दी आ कहिके। एला देख, एला देख ना। इधर दे, हमर डिम्पल देख तो। अरे, अच्छी, अच्छी। बाय कर तो बेटी। बाय कर। मैं कोन हरों? मैं कोन हरों? नोनी। मैं नोनी हरों, मैं नोनी हरों। तो संगवारी हो, ये हरे शादी घर, तो बाहर से इस तरीके से एकर लुक हे, अउ अंदर में चुपचाप बनात जात हों संगवारी हो, काबर कि सगा मन अब्बड़ झन खड़े हे, तब मैं बंद करत हूँ। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं, देख सकते हो। अउ अभी नाचबो। कहाँ है? संगवारी हो, हमन आए हन अभी मांदी भात खाए बर गोड़ेना गांव में। जोर से नी चिल्ला सकों ना, काबर कि सब्बो झन मोरे डाहर। अउ ये है ना, के ठन लाड़ू झोंकवाए हस? देख सकते हो संगवारी हो, आठ ठन लाड़ू। चार ठन तोरे, चार ठन मोरे। नहीं, मैं तो खाओं से नहीं, मैं झोंकवाए नहीं। मैं दे रिस ना, मोला दिया। अच्छा, मोर बाटा झोंकवाए है? हाँ। अच्छा, सरस्वती है, के ठन झोंकवाए है, पता नहीं। ए, के ठन झोंकवाए है? संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही समाप्त अउ मिलथन कल वाला ब्लॉग में ना जी। कल बरात जाबो ना? का पता, हमन ला लेगी। तो संगवारी हो, कल बरात जाबो तो कल वाला ब्लॉग में आप मन ला दिखाबो। आज के ब्लॉग ला करथन यही खतम। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।